तो जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप सबो झन? मैं उम्मीद करत हूँ कि आप सबो झन बहुत अच्छा होहू और बने बने होहू। तो सबसे पहली तो स्वागत है आप जम्मो झन के मोर लोकेश्वरी सेन ब्लॉग वीडियो में। और आज हमर मन के प्रोग्राम हवे साजा तरफ एक गांव है वहाँ, तो हमन अभी जाबो प्रोग्राम में। और आज के प्रोग्राम हा रामायण प्रोग्राम हरे, तो छट्ठी घर में जात हन हमन हा। तो आइए, आप मन ला बिल्कुल मैं एंजॉय कराहूँ। हमन तो एंजॉय करथन चे, लेकिन आप मन तो ब्लॉग देख के एंजॉय करथो। तो बिल्कुल थोड़ा देर बाद हमन निकलबो। तो अभी के लिए तो आप मन ला बाय बाय, और मिलथन कुछ देर बाद। अभी तो गाड़ी वाले भैया ला मैं फोन करे रहे हूँ, तो वो 10 मिनट लगही करके बोलत हे, लेकिन ओकर 10 मिनट आधा घंटा हो जाथे, आप सबो झन जानत हो। तो अभी भैया आत हे, फिर ओकर बाद हमन निकलेंगे। तो तब तक के लिए आप मन बने रहो। तो बाय बाय। हाँ, और एक बात और, आज आप मन के लिए कुछ सरप्राइज है, और मोर बर कहे जाए तो मोरो बर सरप्राइज है। तो वो का सरप्राइज है आप मन ला मैं हा बिल्कुल दिखाहूँ जब प्रोग्राम में जाबो हमन हा ता। मोर लिए आज के दिन हवे बहुत बड़े, जेला मैं हा अपन जिंदगी में याद रखने वाली हूँ और आपो मन रखने वाले हो। तो वो का हरे तेला आप मन देखू, लेकिन ओकर बर तो आप मन ला ब्लॉग में बने रहे लगही। तो बिल्कुल बने रहो, मैं आप मन ला दिखाहूँ घलो। तो बाय बाय। यही जरूरी बात रहिस, तेकर सेती मैं फिर से ऑन करेंव वीडियो ला, मैं भुला गे रहूँ आप मन ला बोले बर। तो बिल्कुल बने रहू देखे बर। बने दिखत हे, सोचुक ले। त संगवारी, हमर गाड़ी आगे, अब निकलबो हमन ह। त संगवारी हो, अभी मन बैठत हन एदे गाड़ी में। ये हरे हमर गाड़ी। अउ अभी हमन ह दीदी ला लाए बर जाबो, सरिता ला। तो अभी निकलेंगे हमन हमर गाँव। त संगवारी हो, अभी हमन पहुँचेन जेवरा, मैं जात हूँ दीदी यहाँ। सरिता दीदी ला लाए बर। वो सामने वाला हरे ओकर घर, ये वाला लॉक हे एकर घर। कौन हो? त संगवारी हो, मैं बैठे हूँ अभी दीदी घर और दीदी नहीं है, ओहा भिलाई गे हे ओमन हा घूमे बर, भांटो अउ वो। तो अभी मैं हा वेटिंग लिस्ट में हूँ, वेट करत हूँ, मन आही फिर निकलबो। तो बस ओकरे मन के वेट है अभी, जल्दी आ जाए तो जल्दी निकलतेन। तो वेट करत हूँ, आपो मन वेट करो। कौन लिस? कौन ले हे? कौन ले हे? लेन बजान त। के राखे रे फोन? के राखे रे? हाथ बजा से का कहा रे? सही है, सही है का? हैं? का बोल रहे? यीशु? का बोल रहे? मेरा होना चाहिए, घर पर का नहीं, यस? दे। नहीं माना करी। तो संगवारी हो, हमन हा अभी निकल गए हैं दीदी मन के घर ले, अउ बहुत लेट हो गए हमन हा, बहुत लेट में इस दीदी हा। अउ अभी हमन हा पकोड़ा खात हन, एदे देखो माढ़े हवय। अउ आज हमर सोनू भैया नहीं जाते, अउ ए भैया जात हे, किशन भैया। ठाकुर लिखथस ना भैया? किशन भैया जात हे आज हमर मन सन। अउ ए नोनी भी जात हे। अउ एदे टूरी हरे, लेट कर हे ते हा, एदे हा, ये दे। अउ दू झन मनोज पीछू में बैठे हे, जेमन नहीं दिखत हे, ओमन चेहरा छुपाथे हमेशा, कैसे दिखथन के। हाँ। अउ ए नोनी हरे, नवा नोनी, जेला हमन हा जहाँ जात हन, वहाँ एला छोड़ेंगे। मतलब वो गांव में नहीं छोड़न, ओकर पहली गांव में काचरी गांव पड़थे, वहीं छोड़बो हमन हा। हमर गांव हा एकर बुआ गांव हरे, तो एला लेगत हन हमन, वहीं छोड़ेंगे। अउ बिचारी अभी रोए ल भिड़ गे रहिस हे। बहुत देर ले वेट करेन, आधा घंटा ले वेट करे हन सरिता दीदी मन के, तो मन कैसे नहीं जात हे, इसी रोए ल भिड़ गे रहिस बिचारी हा। लइका ल भुलवाले बर गुपचुप खवाए बर लेगे रहिस हे मन हा, ना भैया? और अभी हमन जात हन, तो बने रहो। संगवारी हो, अभी हमन पहुंच गए हन जहाँ जात हन वो गांव, और वो गांव के नाव है बेलतरा। तो अभी बजत हे 7, अभी पहुंचे न हमन ह, मतलब पहुंचे नहीं है, जात हन भूतिया रास्ता से। देखो सामने में एकाध ठो कहीं कुछ दिखही त बताहूँ। वही दे काबर हथे। ये देखो, हमन बर नाश्ता निकाल ले ना, टूरी मन ला दे देबे। एदे में ना तीन ठो छोड़ दे कुर्सी में, या फिर वो कुर्सी में छोड़ दे। हो गया। तो ये हरे हमर मंच। अउ गावत रहो त कथर करे, कतका देर सुनाहूँ मैं? त मोला पहिली बता दो, तुमन वो कौन से देवता है? मैं उहीच देवता के गाना गाहूँ। अब मैं नहीं जानों, कथा ला आधा अधूरा कहूँ तो फिर मोला मत बोलहू, है ना? निवेदन। अउ चढ़ावे गौरी गौरा बाबा के। तो राजा दशरथ, जेला मैं पहली ही बता रहा हूँ, वोकर जीवन में मैया रानी हो कोनो भी प्रकार के कहीं भी चीज के कमी नहीं रहिस। कमी रहिस तो का के? ओकर पास, ओकर डेहरी में दिया जलैया कोनो पुत्र या पुत्री नहीं रहिस। तो एक बार दशरथ जी महाराज सोचे लगे कि हे भगवान, मैं इतना बड़े अवधपुरी के राजा और मोर पास का चीज के कमी है? और सर्वगुण संपन्न होए के बाद भी मोर अतेक बड़ महल में दिया जलैया नहीं है। आप सोच के देखो, आप अतका बड़ महल बना लो, कतको बड़ रहय, और वो महल में आपके दाम्पत्य जीवन में ना कोनो पुत्री रत्न प्राप्त होए और ना ही कोनो पुत्र रत्न प्राप्त होए, ना आपके घर में बेटी है और ना आपके घर में बेटा है। तो सोचो आप ला कैसे लगे, आपके जीवन तो व्यर्थ है, है ना? आपके डेहरी में कोनो दिया जलैया नहीं है, तो का वो घर हा घर रही? नहीं रही। वैसने प्रकार ले दशरथ जी महाराज के घर में घलो ना ओकर डेहरी में दिया जलैया रहे, और सबसे बड़ी बात, चलो आपके पुत्र दिया नहीं जलाही, तो कम से कम आपके बुढ़त काल में तो आपके काम आही। कोनो बेटी होगे या फिर बेटा होगे, तो आजकल तो बेटी बेटा एक समान है। बेटा मन जतका साथ नहीं दे, ततका बेटी मन देथे। सही कहा तो नहीं? बेटा बाल्यावस्था में रथे दाई हो, बाल्यावस्था से युवावस्था में आ जाथे। और जब बाल्यावस्था में रथे, तो वो हा सिर्फ आपके सानिध्य में रथे। मोर माँ, मोर पिताजी अतकेच बस ला करही। और जब युवावस्था में आ जाथे, युवावस्था काला कथे? युवा रथे, जवान। और जब शादी करे के बेरा आथे, अउ कहूँ ओकर पत्नी आगे, तो आपके गांव में तो अइसन प्रकार के व्यक्ति नहीं होही, लेकिन मोर गांव में अइसन प्रकार के व्यक्ति बहुत हे। बेटा कहूँ नानकुन हे तो दाई के सानिध्य में, अउ बेटा के कहूँ बिहाव होगे तहन वो बाई के सानिध्य में। बाई जइसने बोलही वइसने बेटा करही। सही कहा तो नहीं? त वइसनो बेटा के का काम, जेन आपके भी काम नहीं आ पाइस, जेन ला आप जन्म दे हो, जेन ला आप कहीं ना कहीं उम्मीद रखे हो जेकर से कि चलो मोर पूरा जीवन में तो मोर बेटा मोर साथ नहीं दे पाइस, लेकिन कम से कम मोर वृद्धावस्था में जब मोला ओकर जरूरत रही तब तो वो काम आही। और ये कोई एक के भरोसा नहीं रहे दीदी, आप सबो के मन में ये विचार होही, आपके बेटा होही तो कम से कम मोला पहली साथ मत दे, लेकिन जब मैं वृद्धावस्था में आऊं तो कम से कम मोर बेटा मोर साथ दे। जब मोर पास लाठी तक के सहारा नहीं रही तो मोर बेटा मोर लाठी बने, अइसन सोचथो नहीं सबो झन? तो वइसने प्रकार के राजा दशरथ सोचत हे कि हे भगवान, मोर अतका बड़ महल में, मोर डेहरी में एक झन दिया तक के जलइया नहीं हे। और राजा दशरथ दाई हो पूरा अपन जीवन व्यतीत कर डरिस। ओ इंतजार करत करत बुढ़त काल में ओकर चौथापन चालू होगे, तभो ओला पुत्र रत्न के प्राप्ति नहीं होय रहिस। अब चौथापन काला कथे आप मन जानत हो, जब आदमी वृद्धावस्था में रथे तेला कथे चौथापन। तो आप सोच के देखो कि राजा दशरथ कौन से अवस्था में रहिस होही, तब राजा दशरथ ला ग्लानि होथे और ग्लानि होय के बाद वोला अपन गुरु के याद आथे और अपन गुरु के पास ओकर घर जाथे। तो आइए, अपन गुरु के घर जाए के बाद का होथे, आगे विचार करबो एक भजन के बाद। बोल सियापति रामचंद्र की, बोल पवन पुत्र हनुमान की। अभी निकलत हन हमन ह। मस्त हीटर वीटर चालू करे भैया। और यहाँ बहुत ठंडी रहिस हे, तो आज तो ले दे के हमर प्रोग्राम ह निपटे हे, काबर कि टीका करइया कोई नहीं रहिस हे। और बहुत आज मान के चलो हमर ग्रुप के परीक्षा रहिस हे, जेमे हमन कइसनो करके सप्लीमेंट्री आए हबो। तो भगवान की कृपा रहिस, अच्छा खासा निपट गया। और निपटे के बाद अभी हमन हा कुशल मंगल अपन घर जात हन। तो पीछे डहान सब झन बैठे, अंधियार होगे तेकर सेती नहीं दिखत हे। तो अभी हमन जात हन। तो